संगवारी हो, अब हमर खाना पीना के तैयारी हो गए हे, लगभग पूरा हो गए, बड़ा बड़ा जाथे, कहाँ जाथे बता? हमन जात हन शादी का पीतर, चल। पीतर के। श्री शिवाय नमस्तुभ्यं संगवारी हो, हमर नवा ब्लॉग में आप सब मन के स्वागत हे। अभी देखो, पीतर हे हमर घर आज त साग सब्जी, बड़ा, सब चीज के तैयारी चलत हे। सुबह के टाइम में जैसे प्रतिमा हैं? हाँ। बोला नहीं सकत हे। हमर बूढ़ा ससुर ना, मामन के ससुर। माल पूछबो नहीं जाने का। ये बता माँ, के बजे के तैयारी चलत हे, कोन आत हे? मैं हाँ, 2-3 बजे के उठे हों। हाँ, 2 बजे उठे। सब्जी सुधारे हों, अब तैयारी करत हों। हमर ससुर आही, आज हमर बूढ़ा ससुर आही। आज पितर ए दे सियान हो। ये का ना? चीला बर घोरत हों। चीला। ये जो साबूदाना खीर में डालही। चना देखो, छोटा। एकदम जो बड़े बड़े फूलिस हे ना, चटनी बना देना। ये आलू उबले आलू। भून के निकाले। अउ माँ, कुछ? बड़ा बनही, अभी बहुत बड़ा तैयारी चलत हे। पूरी बनही, तोरई सब्जी बनही। तो बने रहो संगवारी ब्लॉग में, दिखाहूँ आगे। शिवाय कति? शिवाय खेला, चिल्लात हुई दे। ना चलते हैं तो देख। जा। हाँ, हाँ। सब बनाथे ना इसमें। चल दिखा संगवारी। तो एती देखो संगवारी हो, शिवाय बिजी हे। ए, ए शिवाय। राधे राधे बेटा। शिवाय, ऐसे खुश है मेरी बाबू, कैसे खुश है बाबू? हाँ, बड़ा रोटी खावे ना बेटा। देखो संगवारी बना रहे हैं। माँ, ऐसे पानी देखो, देखो। दतवन मुखारी सब। एक झन मोर ससुर, कते? एक झन मोर बूढ़ा ससुर, हाँ। एक झन मोर ससुर। तो पानी पानी मुखारी बर मड़ा हे। हाँ। मुखारी दतवन बर। कैसे, कैसे देखते रहे बोबला, कैसे कर, का हो गए, का हो गए? पाँव रे, चल झाँक, झाँक के दे, झाँक के दे, झाँक का, चल। झाँक बाबू, वही देख नंगू बाबा, आ रे कान्हा। झाँक, झाँक के देना। आज खनन खनन बजा। झाँक। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। तो बड़ा तैयारी चलत संगवारी हो। एला दाई मिक्सी में पीसे हे, मिक्सी में। दाई आ। हाँ, एकदम मस्त पिसाए हे। संगवारी हो, बड़ा बना के तैयारी चलत हे। ये हरे करी पत्ता, सूखा धनिया पीसे हे माँ ह, अउ ये हरा मिर्ची, हरा धनिया, प्याज, ये पूरा मिलाना हे। सॉस निकाल लेना। ए माँ, कैसे हो गई तू? ये मैंने अरे का बात होगा, बातू है। कैसे लगे शिवाय? लग गए हे मन, लग गए हे। मिला संगवारी हो पूरा ना। नहीं, का कोई चीज गड़बड़ हो गया। ये रोते की हंसते हैं, वो समझ नहीं आया है। का करते करी पत्ता। ये धनिया का पूरा। सूखा धनिया पीसे थोड़ा से, एकदम ज्यादा ही। हाँ? हल्दी। हल्दी। नमक। नहीं, नहीं, नहीं। आ तो, आ तो। ये देख, देख, कितना खात हवे का लइका। यहो खात, पूरा सॉस ला ज्यादा मत खवा। एकदम खाथे दाई हो। हाँ, गर्मी के। हाँ। तेल वाले। टमाटर। 10 मिनट दिखा ना। तेल वाले। ये। कैसे कर सकते? हल्दी डाले सो? हाँ, डाले। खाना से। गोठनी। बेटी खेलात हे। जयराम खेलात हे, देखो। छोटू। ओती देख, ये देख, ये बेटा, ये देख। Bye, bye. हाँ। काय बनात दाई? काय बनात दाई? बन गे? नहीं, हाँ, कितनी? हाँ, तो ऐसा। तो बने रहो संगवारी हो। ऐसा बना है चाची मन तो ना दाई? हाँ। वाह, गुलाब जामुन, चमचम। ना हाथ दे। समोसा। वहाँ हाथ दे। छारा नहीं है चाची। अब कोपरा में नेवता घलो। करछुल में नहीं दे दाई नेवता। छारा नेवता, छारा नेवता काबर किथे? इधर पास। नहीं डाले ना। फोरन नहीं डाल। कैसे खिला दे? हाँ। नहीं डालेगा। भेंट आय, सब भेंट आय। डाल देबे का होही? ले कपड़ा लत्ता काटे नहीं लेते। नहीं काटे। कौन जन भाई? तुही बता दे। निर्मा साबुन में नहीं नहाए किसने दाई? ये तुहर काटे के थी। दाई, माँ है ना? ये मन काछे कुछ ना। जेन मानथे ते मन ह नहीं काछे, जेन नहीं काछे। ये मन लइका से मार में हवे। लइका नाती नातरा, वो बेटा बेटी, बहू है। हाँ, निकाल देना भले, ज्यादा। बहू है, सियान है के। ये मन नाती नातरा है। इनका सास ससुर जी आथे। ऐसे नहीं। तो बने रहो संगवारी ब्लॉग में। बने रहो संगवारी देखो। कोई अच्छा, ई नहीं डाले ना, माँ, फोन में? नहीं डाले का लेकिन? ठीक है। मोटा जवान का। ए, ए चोटई वाले, का नाम है तोर? हैं? अरे, अरे, तो कौन किथे रे? शिवाय? देखथे कौन है किथे। ऐसे कर, ऐसे कर, ऐसे, ऐसे कर। देखबे, झाऊ करवा। ए शिवाय। शिवाय, झाऊ। ऐसे दादा। ए दे, ए शिवाय, झाऊ। ये हाथ में नहीं रखा। एती देख ना। ए शिवाय। एती देख के, देख के। ए दे, झाऊ। एती देख ना जी, ये मुही का बड़ा समझ में तो देखे नहीं कौन है कहा तो। ओ जी। तो बने रहा संगवारी ब्लॉग में। संगवारी हो, अब हमर खाना पीना के तैयारी हो गए, लगभग पूरा हो गए। बड़ा बस बचे हे रे, अतना बड़ा बस बनाबो। अभी खात हवन हमन। अबे पूड़ी बन गए हवे, अबे हूम बर पूजा करही अभी मामन हा, बाबू मन ला खवाही। अबे रे, ओखर खाए बर निकाले हवं मैं हा। एकदम सुंदर दिखत ना, मोर थाली में जो सजावत हे ना। ये हरे तुरई सब्जी, बंधे सब्जी, टमाटर के चटनी, आलू मटर, आलू चना, बड़ा हरे, पूड़ी हरे, खीर हरे। संगवारी हो, आज हमर घर के पितर के खाना अतना प्रकार हे। अभी दाल मन बचे भाई, दाल भात मन ला नहीं देखात हों। अउ चीला कहाँ हे माँ? आई, आई, अरे हाँ, ये हरे चीला। अउ पूड़ी हरे। संगवारी हो, दाई बैठे हे दे, खाना वाना खा रही सब। हमर सियान बाबू ल मिलात हवे, मामन ह अपन ससुर ला। हाँ, पितर मानत हे ना, मिला डले हे, पहली साल हे मिला। हाँ। ये दे भात वात चुरा संगवारी हो एती। खाना खाए बर बुलाबो सब ला त। अउ खीर हे गंजी में। त बने रहो संगवारी हो ब्लॉग में। अउ पितृ पक्ष के जम्मो संगवारी मन ला बहुत बहुत शुभकामनाएं हे। संगवारी हो, बड़ा बना, देखो बड़ा बना तब। बड़ा बन बचे हे। बड़ा बन बचे हे। देखो, ये दे, गैया महाराज बर, देखो। तभी लगे, ला बना, थोड़ा समय लगे। देखा, देख कैसे बना। आराम से काटे ना। मच्छी करना। झरा लग। हाँ, झरा लगी। देखो, देखो, मस्त। नका नो बचे हे ना, माँ? हैं? खीर। खीर देखो संगवारी, बन गे खीर। निकालत हे। तो बने रहो संगवारी हो। दे डरे हम संगवारी हो, खाए पिए के शुरू होवत हे। खा डरे। तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। अरे जाथे, कहाँ जाथे बता? हमन जात हन चाची के, पितर के भात खाए बर। पितर के भात खाए। चाची मन ह। चलो। चलो, जात हन चाची घर। ले जा। आ दाई, आओ। आ न दाई, ते कहाँ जात हस? आय? एती ल देख त। तो बने रहो संगवारी ब्लॉग में। अब चलत खाना पीना। संगवारी हो, अरे बेटू, बेटू भी तैयार हवे, अब खाना वाना खा के आ गे हन चाची घर ले। एकदम धूप भी निकल गे संगवारी हो, दोपहर के टाइम हो गे हे, लगभग 1-1:30 बजने वाला हे। ए बेटू, ए देख, हमन पितर मानत हन संगवारी हो, हमर दादाजी ला, दादा परदादा ला, ऐसे बोलथे। बेटू शिवाय, तो बने रहो संगवारी हो ब्लॉग में। हम जात हन घर, अब हमरो घर सब आवत हवे, जेन खाए बर नेवता देन, तेमन ह खाए बर। तो देखाहूँ मैं ह, अभी दो तीन झन आए हवे, तो बने रहो ब्लॉग में। हमारा बाबू गाड़ी भर के लेकिन दीदी दिया नहीं से। तो आज बर अतना ही संगवारी हो, मिलबो फिर अगला वीडियो में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।